चुमालेला काल में संग दिलवले जारुमाल में पूरे कनी कनी हल्ला मचौले बा। तू लोग कहबो कि पुरन के गावे त का सारे खाली नया गाना बड़ा हल्ला मचौले बा। 100 कई सौ रुपयों का पुरस्कार सुंदर पुष्पहार और प्रदेश सचिव समाजवादी पार्टी यूथ ब्रिगेड। और अब तो पंचायत के चुनाव का ऐलान हो गया है। अगले साल फरवरी मार्च या अप्रैल तक पंचायत का चुनाव हो जाएगा। इस पंचायत के चुनाव में वार्ड नंबर 4 से सदस्य जिला पंचायत के प्रत्याशी है विजेंद्र बागी जी। सबका सम्मान आप बढ़ाते हैं, सबका सम्मान करने वाला का भी सम्मान बढ़ाएंगे आप। ईश्वर से आराधना वंदना है कि मंगल हो, कार्य क्षेत्र में दिन दूना रात चौगुना प्रगति हो। और विजेंद्र बागी जी के द्वारा इस कार्यक्रम में जिन्होंने फोन करके मुझे आपके बीच में बुलाने का काम किया है, हम कमेटी का धन्यवाद, आपका भी धन्यवाद। और चाचा काका लोग 1.5 मिनट की बात एगो बिरहा सुनाई, हाथ जोड़त है ये बिरहवा के सुन के ओकरी बात तब उठी लोग। कोनो शंका हुई तो निपटा के आगे बैठ दी लोग। कौन गीत है नहीं मास्टर? आई नौका लइका तनी घरी सुनत लसा एगो चुमा लेला गाल में जानत लो मर्दा कटात कौन मनस जौन घर से ढेर दिन न पता रहता अब विदेशी वाला लोग का तो सामत आ गल बिया गरो है तनी घरी। एगो मरद बा दुआरी पर से निकलत बा, तैयारी कैले बा जाए खातिर, पकड़ के कुर्ता पीछे से खींचले बिया। कलस की ए जी सुनी, कलस का हो तो बताओ दिया का कहलस एगो चुमा लेला गाल में हो, एगो चुमा लेला गाल में संग दिलवले जारुमाल में। एक लाइन और कहले रहे मेरे रुआ का जाता रजवा अरे चोरी के जगह जवा फंसी है ना मोहिनी के जाल में। जाता रजवा चोरी के जगह जवा फंसी है ना मोहिनी के जाल में। जाता राजावा चढ़ी का जहाजावा फंसी है ना मोहिनी के जाल में। एगो चुमा लेला काल में संग दिलवले जारुमाल में। ये अनुज यादव